रात में जब शिवम सुतल रहल तो ओकर उम्र 12 साल के रहल, लेकिन जैसे ही भोरे उठलस तो ओकर उम्र 45 साल के हो गई और अपन नाम अजय बोले लागल। तोहर नाम का बा? कहाँ गाँव है तोहर? अरे गीता, हम हई अजय। अजय हई हम। 12 साल के लड़का और हमार पति, ये कैसे संभव बा? तोहरा कुछ समझ में आवता? दिमाग खराब बा का तोहर? ये सब का बोला ताड़ा तू? पहले तो महिला के लागल कि शिवम मजाक कर रहा था, मगर 12 साल के छोट शिवम एकदम सीरियस रहे। फटाक फटाक अपन बाबूजी के पहचान गइलस। क्या हुआ बचवा? बाबूजी, हम अजय। अजय, अच्छू तू आ गइला। हम कहत रही कि हमारा अच्छू एक दिन जरूर अइहन। का शिवम कोई खेल खेल रहल बा? का शिवम झूठ बोल रहल बा? का शिवम के बात पे गांव वालों के भरोसा होई? अजय, तू? हाँ बाबूजी, हम ही अजय हई। बाकी ई हमार पुनर्जन्म है। पुनर्जन्म? पुनर्जन्म? लेकिन हम तोरे पर विश्वास कैसे करी बाती पर कि तू ही अजय हवा? एक मिनट रुकी बाबा। आजकल एगो गैंग चल रहल बा जौन लइकन के सिखा पढ़ा के भेज रहल बाने और फिर पूरा घर साफ कई के रफू चक्कर हो जाने। रुका, हम अब्बे पुलिस के फोन करत बानी। सुने ना, हाँ, हमार चुटकी सुने ना। 12 साल के लड़का के 45 साल के पत्नी और 2 बच्चा। ए लइका रुक! अरे कहाँ जात बाड़े? निकल, चल निकल। एक मिनट। ये हमार बच्चा शिवम, हम दिनेश और ये हमार पत्नी। कहनी ना बाबा, आ गइल पूरा गिरोह। हमनी कोनो गिरोह वाला ना है। भगवान के दियल सब कुछ हमरे पास। बाकी हमरा बेटा के बार बार सपना आवत रहे और सपना में वो हमेशा कहे कि हम अजय हैं। हमार घर परिवार है, ये बतावे सब कुछ, लेकिन हमने एकरा बात पे भरोसा ना करी। एक गांव के बारे में, घर के बारे में बतावत रहे, लेकिन अपने गांव का नाम याद ना आवत रहे। आचार्य जी जब बताउने कि सही कह रहल बा, एकरी पुनर्जन्म बा। एकर नाम अजय है और अपना पिछला जन्म का कोनो अधूरा काम पूरा करे खातिर ए बेर जन्म ले लेबा। शिवम बेटा, हम तो हर बेटा नहीं की, हम पुनर्जन्म ले ले बानी। हमके सब याद बा। हमार पिछला जन्म के मेहरारू, अब बच्चा और हमार परिवार, हमके एकरा लगे जाए के बा। ना शिवम बेटा, देखा हम तोरा के अपना कोख से जन्म देले बानी। अब तू हमनी सबके छोड़ के ऐसे ना जा सकेला। ना बबुआ, हम तोरा के ना जाए दे। हमके जाए दा, अभी बहुत काम बाकी बा। हमके वो पूरा करे के बा। का भइल? और तू यहाँ का करत बाड़ू? अभी तक तैयार काहे ना भइलू? का करी सुनैना, आज तक हम तोरा पापा के अइला के इंतजार में अपने मांग में सिंदूर सजा के रख ले रही हम। लेकिन आज शिवम की बात सुन के ये पूरा भरोसा हो गया कि अब तोहर पापा कबो वापस ना आया। लेकिन फिर हम सोच रहा बानी कि आखिर शिवम के रूप में तोहर पापा ही बाड़न ना हमरी आँखी के सामने। हमार मन बहुत दुविधा में बा सुनैना। हमार जिंदगी एगो ऐसा मोड़ पर आके खड़ा हो गइल बा जहां हम खुद फैसला नहीं ले पाओ कि आखिर हम क्या हैं, एगो सुहागन या फिर विधवा। अचार के रोटी के संगे ना रखल जाला। तोके हम बतावत थक गई नहीं। बाकी तू अपन आदत ना सुधर लू। तू इकुल जानबूझ के करेलू कि हम तनी सरी सियाई और तोके बहुत मजा आवे। शिवम के उम्र तो अभी 12 साल ही बा, मगर औरत अपन पति समझे लगली।
18 साल पहले ही ओकर पति के मौत हो गई रहे। औरत के कहना बा कि शिवम में ओकर पति के अक्स दिखेला। का भाई मम्मी? अचार वाली बात तोहरी पापा और हमरी अलावा और केहू के पता ना रहे। और तू यकीन कर ले लो? वाह, अरे वो 12 साल के छोट बच्चा बा, बाकी तू तो समझदार बाड़ू। कैसे यकीन ना करे? हाँ, ओकर बोले के तरीका, ओकर चले के तरीका, ओकर बैठे के तरीका और ओकर खाए के तरीका सब कुछ हमरा पति के जैसन बा। फिर कैसे ना मानी कि वो हमार पति ना बाड़ा? कुछ भी हो जा, शिवम हमार बेटा बा और हम ओकरा के तोरा साथे ना जाए दे। तो ठीक बा, अगर ये सच बा कि ये हमारा पति के पुनर्जन्म बा तो हम भी उनकरा के कहीं ना जाए दे। 12 साल बाद हमरा के सुहागिन बने के मौका मिले, हम ये मौका कबो ना गवाए। आखिर का रहस्य बा पुनर्जन्म के? का पुनर्जन्म के अंत होई? पुनर्जन्म के पूरा कहानी देखे खातिर डाउनलोड करें स्टेज ऐप।